सुन सुपने का तारा। राम राम फौजण, किस तरह आणा होया? आ ना सकती? ना जीजी, आ क्यूँ ना सकै, आ सकै है। नाटै कुण सै? तेरा ए घर, तेरा ए देवर, तेरी ए दुराणी। घर में कोई कोन्या। आई, मैं दिखती कोना तन्नै? ये मेरा देवर कोन्या? ना, वो तो खेत में जा रहा सै। अच्छा है। हाँ। के बात? काम था बेबे देवर तै मन्नै। आई, देवर तै काम है, दुराणी की कोई वैल्यू नहीं तेरे आगे खड़ी। इसा के काम जीजी, तो तू जे देवर तै कह गी, मेरे तै ना कह सकती? म्हारे बीच में के छुपम छुपाई सै? वो मेरे ती बतावैगा, तू ना बतावैगी तै। ए जी, मैं तेरे तै बता दूंगी, मैं कद नाटूं सूं, पर वो है तै न्यू और काम आसान हो जाए मेरा। मैं मुश्किल करूंगी, मन्नै बता दे। अच्छा, तू चली जागी के तहसील में छोरी नै लेकर नै? ना, मैं तो को जाण जी तहसील में, न्यू नहीं जाण कित सै। बस तो फेर, वो छोरी का आधार कार्ड में नाम गलत हो रहा है और वो ठीक करवाणा है और तवा छुट्टी मरवा रखी है स्कूल की, वो मेरा देवर ले जाए। आ जाएगा जी वो खेत में, चक्कर मारण जा रहा सै। के करूं, मजबूरी सै, कदे किसे धोरै करवाऊं, कदे किसे धोरै करवाऊं, वो तो फौज में जा रहा है। हैं? इब देखे, फौजी की बीरबानी देख कितनी तंग हो जा सै। न्यू भी कहा कर जीजी, फौजी फौज में अर पड़ोसी मौज में। ए दुराणी, के करूं, फौजी बिना बड़ी दुखी हो रही सूं। जीजी, वाए बात सै, दोनों हाथां में लाडू क्यूकर रहवैगा? इब फौजी है तो जीजी फौजण कहवावै सै, म्हारे जिसियां नै कोई जमींदारणी भी ना कहता ढबसर। हैं, अर जीजी आए महीने नोटां की गड्डी भी तो तू ए गणै सै, चप दे खाते में आ जा सै, न्यू बात की बात ले ओ जीजी, तै बेबे दूर तै भेजणा ही पड़ेगा। इब म्हारा धोरै सै, दिन रात ढूंगे चढ़्या रहता किमे कमाता ना, खेती में के कमाई हो सै? तेरा तो जी करै वा चीज लिया, हम तो न्यू देखणा पड़ै कद फसल कटेगी, कद किमे भात थ्यावैगा, जब कोई चीज घर में जोड़ेगी। तो बेबे घर नै बैठ के के करां इब? घर नै बैठ के तो कहा करै, भारा हो जा आदमी, ठोड़ पड़े पत्थर तो भी भारा हो जा करै। ये जब ढंग ताणा कड़ा काढां, तेरी किस्मत थी, लाग गया अगला, म्हारी तो किस्मत कोन्या थी ना। बेबे लाग गया, गया ठीक सै, अपणे देश की सेवा करै है, पर दुखी भी तो हो रही हूँ बेबे मैं। ए जीजी, देश की सेवा के लिए अपणी सेवा करै सै, मेन तो अपणी सेवा हो सै, देश तो पाछै देखी जाएगी, देश देश की तो। बेबे, पैसे ना मिलते हो तो कोई देश की सेवा ना करै, मेन बात या सै जीजी। बेबे, वाए बात है, कदे गर्मी में, कदे जाडे में, बर्फ में भी खड़ी रहे हैं वे बेबे। फिर रुपये दूणे ना मिलते। अरे बेबे, सारी हथेली पे जान राखै है अपणी। कहा था, जब बर्फ में ड्यूटी आवै ना, जब तनखा डेढ़ी हो जाया करै। आए, फिर बर्फ का ऐसा सिस्टम हो बेबे, के बर्फ को कितना थसड़ जा, पावै भी कोन्या लाश। बेबे, जिसकी आ रही हो, वो आड़ै के मरते कोन्या। पर ठीक सै जीजी, इब आ जा सै, मैं फोन करवा दूं ना, घरां चल्या जागा, ले जागा वो छोरी नै। जरूर करवाइए बेबे इस काम में। दुखी हो रही हूँ मैं, कई दिन हो गया, छोरी की छुट्टी करवाई ना। ठीक सै जीजी। मैं तेरे काका तै कह के आऊँ सूं। चालूं बेबे। हाँ, चाल जीजी, कर ले काम, मैं भी करूँगी। ताई, ए फौजण, फौजण। ताई राम राम है। ए राम राम बेटी। आजा। देख ले, हैं? मेरे छोरे गेल्या ब्याह करा कर झूल्या में झूलै सै, हैं? तू भी चाले पाड़ रही है, फौजण कहवै सै बता, हैं? जुलम पाड़ रही सै, आपस एक भी तो कह भी ले, तू भी फौजण कहेगी। आए, क्यों फौजी का ना रही बहू? फिर भी तू तो नाम ले लिया कर। ए जीजी, मन्नै तो फौजण कहण में स्वाद आवै सै। चल कह ले तो ताई, कोई बात ना, सुणा दे, ठीक ठाक सै? ए, ठीक होऊं तो इसी भरी दोफारी में मैं क्यों आऊं? फिर गड़बड़ में तो तू आ नहीं सकै थी, खाट में पड़ी पावै। ए, वो तेरा ताऊ सै ना, वो गड़बड़ में सै। फिर ताऊ गड़बड़ में, मेरे धोरै तू डाक के ले सै, ताऊ नै संभाल ले। ए जीजी, वो डॉक्टर कै लेके जाणा सै। फिर मैं के गाड़ी सूं, मेरे मैं बैठा के ले जाएगी के? एक बीस एक हजार रुपये लेण आई सूं। फिर आड़ै के बैंक सै? ए, हाँ। क्यूकर बोलै सै बहू? मैं ठीक हूँ ताई जब। हाँ। मेरा छोरा गेरण लाग रहा हर महीने। हाय, छोरा इसा गेरै सै, जुलम पाट गे। छोरी का एडमिशन करा दिया स्कूल का। कम तै कम लाख रुपया महीने का गेरता होगा मेरा छोरा। तो फिर पूरे साल की एक में भर दें हम फीस। जीजी, थोड़े ना लेते, बहुत तनखा सै, कट्टे भर भर के तनखा मिलै फौजियां नै। फिर ताई भाई, खर्चा कोन्या घर में, लागते कोन्या, घी दूध कोन्या आंता, अर ऊं थोड़ा हो जा नूण मिर्च हल्दी का खर्चा। के कोन्या, घर बसा रे हैं, कोनू थोड़ा ना छप्पर गेर रहे सैं। ए, जब तू खड़ी हो, जा लिया, एक 20,000 काढ ल्या, जा अलमारी मां के। ताई, हद कर दी तन्नै भी, जब नाटगी मैं कोन्या। अरे तो तनखा लेट हो रही सै, वा तो आई भी कोन्या सै। फिर के गरवासा कर रही सै तू, 20,000 रुपये भी कोन्या तेरे धोरै? हाय, फिर मेरे धोरै कितना आवे, जरूरत हो उतने गेर दे सै वो। इतने क्यों तो सारे गेरता पाओगा, आजकल बेरा सै मन्नै, मर्दां की चाबी लुगाइयां धोरै सै। म्हारे घर में वो काम कोन्या है। ना, थारे में तो कोन्या, तू तो एक एक मांग्या करे, वो मेरा बेटा उड़ै पहाड़ां पै बैठा बैठा एक एक दिया करे तन्नै। जितनी जरूरत हो ना, बस उतने दिया कर, न्यू कहा कर घणे रुपये दे तो लुगाई बिगड़्या करे, जा तो वो ना देता। अबे, नीत कोन्या तेरी, ना तो न्यू 11 रुपये मिलना फौजियां नै। 1.5 लाख रुपया लग गया पूरे साल की फीस एडमिशन में छोरी का ही। एक महीने की लाग गई होगी। अच्छी बात कही, इतनी थोड़ा ना तनख्वाह जितना तुम कहण लाग रहे हो। ये 50-60 हजार है। सरकारी नौकरी रही। ये सरकारी नौकरी में भी सारे ढाल की तनख्वाह सै। नाट जा। आई काई मन्ना लावे। ताई, नाटक घर का काम काम चालै सै, तुम तो न्यू मानो फौजी जणा उड़ै जा रहा सै, रू तो तोड़ तोड़ दे सै। अपनी जान हथेली पे धर रहा सै, कितना रिस्क का काम है। मेरी छोरी का जेठ फौज में सै, और उड़ै भी ना बैठा, जीटीओ बैठा सै, म्हारे आला छोरा। समझ गई? फिर भी लाख तै ऊपर सै, सबनै जाण हो सै। रैंक के हिसाब तै मिल्या करै। फिर ट्रंक के हिसाब तै मिला है, तो ट्रंक में थोड़े रुपये आवे सै। पोस्ट के हिसाब तै मिल्या करै। ये तो फौजी सै नॉर्मल, सिपाही। फिर सिपाही मारया करै आदमियां नै। ये सिपाहियां की बड्डे साहब तै थोड़ी कम तनख्वाह होया करै, थोड़ी के सारी ए कम हो है। तू मन्नै न्यू चलाओ मन्ना, टाल कर दे, मन्नै बूढ़ा डॉक्टर कै ले जाणा और किसा कै मांग लूंगी, पर नीत खराब सै तेरी। मेरे छोरे की ना थी कदे, जब तै फौज में लग गया। 200-400 रुपये कई बै लेण आ ली सै, मन्नै मांगे भी नहीं है, इस बात की मेरे में कोई बात ना, मेरी सासू समान है। फिर आए, मेरा छोरा तो न्यू भी दे दिया करता चलता चलता, और तू तो बड़ी, बड़ी खराब तो फिर नीत की। मेरी नीत खराब बता दी, ना दिए तो। सही। नीत खराब होती तो मैं 100-200 दे देती मैं। और जाओ मन्ना, बूढ़ा डॉक्टर कै ले जाणा है, नाटगी। कह दूंगी, आया करे महीना 20 दिन में फोन, गाम की हवा तवा लिया करे मेरा उसनै बेरा है घर में 1 रुपया कोन्या रह रहा। मैं न्यू कहूंगी, तेरा ताऊ बीमार था, वो नाटगी। फौज में के हो गया, ये तो सर में दर्द हो गया। को बात सही है, घर का खर्चा मुश्किल चाल रहा सै, के कोन्या जोड़ना बाळकां ती। सारे पड़ोसियां कै नोरे फौजी सै, फौजी सै, जणा इनको बरे भरे सै, हद होगी। देख, घर ना बड़ते, कितना जाले तारण का पड़्या सै। हैं, ये पौधे सै, ये घाम में पड़े सै। देख, घाम में क्यूकर रंग उड़ण लाग रहा है चादर का। मैं ल्याई थी, हम वाए सै। पिछली बार रक्षाबंधन नै ल्याई थी मैं इसनै। खूब ऐस काट रही सै कती, दाब ना दूस ना किसे की, ऐसा काटेगी। बाळक चले जा स्कूल में, और कोई सासू सुसरा कोई सै कोन्या। मेरा भाई बेचारा उड़ै फौज में पड़्या रह सै। और देखिए पाओगी कड़ै ठणोण। भावज। हाँ, ए ननद, राम राम। ठीक सै? हाँ, ठीक ठाक। फोन फान कर देती, फोन ना बड्डी सै, सिर पे भी हाथ धरया कर मेरे। अच्छा ले, बस ही बे, राजी। मारे ना बाबू रे, ना भाई सै वो फौज में बैठा सै, कोई तो हो सिर पे हाथ धरणिया। हाँ, मरा है, क्यों टेंशन ले रही? कोई बात ना, बड्डे तै गलती भी हो जाया करे, सारे बड्डे ठीक ना होया करते। एक आधी हो जाए गलती, के हम भगवान सां। मैं तो देसी घी ले आई सूं, गा का। अच्छा। केले कूले तो सारी हाण थम खाते रहते होगे, मन्नै बेरा सै कट्टे पड़े होंगे मौसमी के, अनारां के। यो घी किस ती खवाणा है? बाळकां ती खवा। बाळकां की ताकत बनाणी इसतै। हाँ। अच्छा, पाट जा, घणी ताकत बन जाएगी बाळकां में ननद, है ना? तो बनेगी, देसी गावड़ी का सै। देसी गां का सै, सही कह है, खत्म ना होवे। ये तो बैठाओ भी घी। हाँ, और आ जा चाल। ना, भीतर आ जा, एसी चाल सै। ना, घर तै बाहर बैठा ले। ना, ना, भीतर आ जा, मैं का खुले में बैठना पसंद करती हूँ। आजा, आजा ननद, बैठ जा। चल। बैठ, पहले तू बैठ। अच्छा। ननद का नाता बड्डा हो सै। ठीक। और सुनाओ। सुनाऊं तो के फिर, न्यारी कर दी। अच्छा। कड़ै जाएगी, मेरे धोरै बैठ जा ना। हार गई थोड़ी सी भाभी, वापस आ जाऊंगी, पा लटकाए ना जाऊं। अच्छा, ले दाब दूं पां। ना जी भाभी, बड्डी सै तू। फिर के, और कुणबा राजी है तेरा? कुणबा तेरा एकड़ बता दी, न्यारी कर दी। फिर भी कुणबा तो सै। माँ तो इब सै ना, अक मैं ऊँ ना कह दूँ है। हैं, पहले छोरी न्यारी होया करती ना, जब माँ सारा रसोई का सामान, डब्बे डुब्बे, बाल्टी, जितना छोटा मोटा सामान होया करता ना, सारा दिया करती, न्यारपण दिया करती। हैं, इब मैं की कर जा, थारे धोरै आऊंगी। न्यू करिए, सामान रसोई का, डब्बे डुब्बे, बाल्टी, पोचा, वाइपर, ये इसी इसी सारी चीज। और घरे न्यू करिए, थारा वो भाणजा सै ना, न्यू कह था, माँ, कॉलेज में जाता दुखी हो जा सूं, गर्मी का टेम सै, एक मोटरसाइकिल कढ़वा देंगे। थारा तो कैंटीन का आवै सै सबके में, कैंटीन में ते वा लिकड़ जाएगी, फ्री बराबर हो जा सै तमने ते। कैंटीन में फ्री का आवे सै के? ओए, फर्क तो सै, बाहर तो लेके देखा ना शोरूमां में के। तो रुपये तो भर लग गए सै कैंटीन में भी, फ्री का तो क्या आवे? घणा ए फर्क हो जा मेरे भाई की उसते। और फिर ल्याण नै तो खरवो कोन्या, पर पैसे तो कोन्या। हाय भाभी, एक बार टोकते पैसे खत्म हो गए। छोटी भाण सूं, वो जितना कमावै हूँ, बस तेरा और इन बालकां का हक सै, मेरा कोई हक कोनी। इबकी बार पीसे लागे एडमिशन में, घणे लागे रे। तो पैसा तो एक घर ना बच कोना रहा। के करूँ फिर? देख मेरी बात सुन, मन्नै नी बेरा। उड़ै दुराणी जिठाणी बोली, ताने मारेंगी, सब अपने घर तै ल्यावेंगी। मोटरसाइकिल नै डट जाएंगी, पर रसोई का तो देगी, और सौदा तो देवेगी। रसोई का दवा दूंगी, नाटती कोनी। चादर, तकिए, गद्दे। ये तो मेरे पीहर तै आ रे सै। वो तेरी मौसी ने दे रखी सै चादर, वा दे दूंगी, और के करूं? एक तो क्या होगा, चार माणस सां, बखरे सोवेंगे। उनती तेरी माँ के संदूक में एक आधी चादर धरी बच री सै, वे दे दूंगी। बढ़िया बढ़िया तो सारी तन्नै बरत गेरी, जब तक तन्नै ना होई अक ले छोरी की माँ की संदूक सै, वा अपनी पसंद तै सब किमे ले जा। अरे बच्या खुच्या तू माँ का मन्नै देगी। देख, जो है ना, उसनै ना नाटती कती भी, पर बाहर तै ल्याण का फिलहाल मेरा ब्योंत कोन्या। तेरा भी ब्योंत कोन्या ना, तो चाला पाट रह्या सै। इसी के तू कती कलर में ब्याह रखी थी? ब्याह तो ठाडे में राखी थी, पर न्यारी कर दी, घेर में घेर दी। के मैं तो बाटा आया होगा? के बाटा आया सै? खाट बाटा आई सै? बताऊं, खाटां पर खरेड़े सो जावां। तो मैं कासण बर्तन भांडे के मैं तू देगी? वे भी मन्नै देणे हैं। हाँ, जब तो मोटरसाइकिल की बटाल करूं सूं। चलो, बर देखांगे खर। ठीक सै, ये तो चलती तै ही दे दिए तू मन्नै। थारा इतना पैसा कित लागेगा? कैंटीन में तो कति सस्ता आवै सै। मेरा तो पसीना आ गया। तू न्यू करे, नींबू पाणी बणा ल्या। हाँ, ल्याऊं सूं। मैं इतना लोट ल्यूं सूं। ठीक सै। एसी का बटन बधा जा। अरे, एक एसी और कढ़वा दो ना तुम कैंटीन में कर। तन्नै तो मेरा बटन बधा दिया। हाँ, एक एलईडी या एसी कढ़वा दो और एक एसी कढ़वा दो। राम राम, राम राम, तेरी दोब है। अरे, ठीक सूं। और फौजी तो जा रहा सै। फिर फौजी तो जावेगा। और बावला, तू तो कती माड़ा हो गया, बता। अबे फौजी की क्या टेंशन लेणी सै? तम रहे संभालणिया मन्नै, बता। तम के फौजी तै घाट सो? फौजी के भाई सो सारे। जब थारे जिसे कामल देवर हो तो मन्नै फौजी की के जरूरत सै? ना फौजी नै याद आण ना द्यो तम, कामल इतने हो सारे। और के मैं भी काम करूं, कहूं, के मैं भी कहूं, कुछ तुरंत कर दे सै। फौजी की याद आण ना देते, इतने बढ़िया सैं सारे। तू और तू सब तै बढ़िया। बिल्लू ठीक सै के? तू भी कती कन्हैया हो रहा सै। देख ले, माड़ा हो गया ना। के बात है, माड़ा क्यों हो गया? जा नीचे जा, या तो मैं बंडे जागी। हाँ, घाम में मार देगी तन्नै कती। भाभी के दर्शन ना होए के कई दिन, ज्यां तै माड़ा हो गया यो, भाज गया। मेरा गन डट्या करे यो। क्यों? डरा करे तै? मन्नै के जाण, मेरा गन डट्या करे। ना, मेरी क्या तो बढ़िया बोल्या बतलाया करे, कती बहुत बढ़िया। यो मोह किसे किसे में होया करे, भाभी तो सब लागे, पर प्यारी ते कादिए लाग्या करे ज्यादा। और तू ने मत लागे है मन्नै। जीजी, मैं तो सबकी प्यारी सूं, मैं तो मेरे फौजी की भी प्यारी, मैं देवरां की भी प्यारी, मैं पड़ोसणां की भी प्यारी, मैं तेरी भी प्यारी। ए फौजी फौज में, पड़ोसी मौज में, ठीक सै, और के कहवावैगी, मैं तो चालूं थी, मैं की गेल्या बतलाऊं सै, सुण लियो। ठीक सै, इतना टाइम कड़ै सै, मैं तो जाऊं सूं मैं तो। के कह गया? फौजी फौज में, पड़ोसी मौज में। अच्छा, या नू कह के गई सै, पड़ोसी मौज का मतलब यो कैंटीन का कार्ड सब ले जां सैं। अपणा सामान नू आधे रेट में आवै तो पड़ोसी की भी मौज होई रह सै, मैं तो किसे नै ना नाट्या करूं। बात तो ठीक कहवै सै। अपणे देवर के उसते भी नू बोली, अक तेरे तै राजी बोलै सै। मन्नै ना बेरा, इसकी सोच इसके धोरै है, इसके दिमाग में भूसा भरया रहा करै सारी हाण। मेरे बस की कोन्या ये बेफालतू की सोचणा। मैं तो अपणा ठीक सूं ना, अपणे हिसाब में मैं ठीक सूं। मेरे देवर नै बेरा मैं ठीक सूं, मन्नै बेरा मैं ठीक सूं। दुनिया नै भुगतण दे। या किस मतलब तै कह के गई है, किस बळ कह के गई, वो इसकी आत्मा जाणै। मेरी आत्मा साफ सै, मेरे देवर की आत्मा साफ सै, बंडण दे दुनिया नै। न्यू हांडे जा। घरां आवै, जब तो देखभाल कर लिए कतरी भाभी की। क्या होया? बाहर लिकड़ी रहगी। असंग कोन्या? लोग लिकड़ैं अर बड़ैं सै। लोग? शर्म भाज री। कौन लोग? इब मैं क्यों नाम लूं जीजी? सौ इस गाल का और सौ इस गाल की, मैं क्यों लड़ाई मचवाऊं मैं? हैं? मेरा तो फर्ज यो है सै, जिसा भी भाई पड़ोस है, आपस का मेल मिलाप है, तो तेरे ती बताणा, तेरे कानां में काढणा। अक गलत चाल रही सै, संभाल ले अपणी नै। आज तो या बात तो ना सुणी थी मन्नै। ए, कोई कह दे मेरे कैसी भूंडी, अर कोई ना कहवै मन में राख ज्या, बात आड़ै सै। मन्नै कह दी जीजी, और देख के नै चुप हो ज्या सै। सुरबुर सुरबुर तो सारे करै सै। नाम भी तो बतावैगी। न्यू किसनै बताई जीजी? फौजी जा रह्या सै अर पाछै तो देवरां नै बतलावै, बुलावै छत्तां पै, कोई अच्छी बात सै? ना। फिर? फिर इसी बात थी तो पहले क्यों ना बताई मेरे ताई? ए जीजी, रंगे हाथ आज ए पकड़ी सै। अच्छा। और दिनां तो मैं सुणी सुणाई बात थी, क्यों कहूँ किसे तै, पर आज तो मन्नै खूब अटखेली करते देखी सै। अच्छा। हाँ। यो काम करै है मेरा भाई तो उड़ै मौत के मुंह में खड़्या, अर या पाछे तो डट्या ना जा इसतै, इसा तो साल में दो बार भी ले है। इब देख ले जीजी, डाटी जा तो डाट ले, मेरा तो फर्ज था बताण का, दे अपणे फर्ज तै ना चूक्या करूँ मैं। डाटी जा नी, इसी डाट द्यूं मैं, उन्नै भी डाट द्यूं, तन्नै भी डाट द्यूं। मैं कित जाऊँ भाज के नै। ठीक, जिसी ऊ की पाछै जाण पाटी है, तेरी भी पाट जा। मैं तो छकी पड़ी हूँ अपणे लोग तै, मन्नै आदमी होए अच्छे ना लागते। भाई, यो छोटा भाई है एक मसर, इस गैल बोल बतला ले तो फिर भी वाए कहा करै के भीत तै अपणे बड़े डह जाता, अच्छी बात सै, हैं? गलत बात। गलत सही है, मन्नै तो बता दी, अपणे नै समझा ली। म्हारा तो इतना खानदानी काम सै ना, कति बट्टा लाण लाग रही। तो तू आ रही सै, अपणे नै समझा ले जब। ना, मैं तो समझा दूंगी, वैसे छोटी हूँ, पर रोब पूरा रखा करूँ मैं। सही है, रखणा भी चाहिए, के सासू ससुरे सै और। और दाब सै किसकी? बढ़िया करया तन्नै बता दी मेरे तै। और जब फोन कर दे तो मैं ना पकड़ूं है, दोनुआं के चुंडे बढ़ाऊं है। ई पकड़ लिए। ये नया काम सै, फेर हो जाएगा। मन्नै तो दो दिन डटणा सै, अगली तो बाट देखेगी। अक कब न्यून न्यून हो और कब। ठीक सै जीजी, मेरा तो काम था बताण का बस। ठीक सै, मैं या जाती फेट जाइए हैं, मान तान करूंगी। ठीक सै। 50 रुपये दिया करूँ आए गेड़े, याद होगी? के बात, रजिस्ट्री करवाणी पड़्या करेगी आई बार? अक 50 रुपये दे मेरी भाभी छोटी। किसे नै ना बख्शा करूँ मैं, गाल में सब छोरियां तै दिया करूँ। अच्छा। फिर सब के बराबर मानना है तो क्यां का शाना सै? उन तै 10 दिया करूँ। ओहो हो, पाँच गुणा दे दे समझ तै। ठीक सै। ठीक सै। जाके करूँ हूँ मैं बात। इबकी बार मेरी भाभी तेरे ती भी 10 ए दूंगी। कोन्या तू काम की लागी मन्नै। कड़ै सै? कित गई बे? हाँ, याड़े सूं, आजा। के सुणूं सूं मैं? पौधां नै नहलाऊं सूं, के सुणा? बहुत इज्जत करूं हूँ मैं तेरी। फिर मन्नै कद बेइज्जती कर दी, क्या हो गया? गलत गलत बात सुणूं हूँ ना, सारे गांव में थू थू हो रही सै। अर तेरे भाई तै बात पहुंच गई, मौत के मुंह में खड़्या सै वो बेचारा उड़ै। फिर? शर्म आणी चाहिए तन्नै, शर्म। फौजी की लुगाई नै तो इतना पवित्र रहणा चाहिए, अक जुकर सलूटू ताई बाजै है, न्यू लुगाई ताई भी बाजै। ए डट, पहले नू बता बात के सै? डटूं के, मेरा तो कति खून खौल रह्या सै। खामखा तै बोलै मत ना, नू बता दे बात के है? की गैल बतलावै थी, की गैल यारी कर रही थी? की गैल बतलाऊं थी? तू बता दे, कौन सा देवर था? सोनू था। कोई भी हो, सोनू हो, मोनू हो, चिंटू हो। फिर के बतलागी सोनू गेल में? मन्ने ना बेरा, मेरे धोरै खबर आई है तो किसे नै तो के मैं देखी है सै। हद कर दी, बताण आली नै भी शर्म नहीं आई उसने, हैं? उसने पकड़ लिए थी। एकली लुगाई नै चारों पल्ले दाब के रहना चाहिए, आदमियां का के मना बिगड़या करे। ना, मन्ने तो कदी ना बेरा, कै साल हो गया अड़ै नै, क्यूकर पल्ले दब्या करै, मैं तो अपने पल्ले नै बगाए हांडू हूँ। और तेरे, है ना? तो किसे की दाब ना धोस ना, तेरे धोरै तो सासू सुसरे भी कोना, एकली नै छोड़ के जा रहा तेरे भरोसे पे। सुन ले नणंद, एकली नै भरोसे जा रहा ना, जब मैं अपने चारों पल्ले दाब करूँ हूँ। अच्छा, अर जै इसी कुसी होणा है ना, बड़ते चली जाए अड़े तै, के करण बना लो को रह के दिखा दो, और वो भी फौजी की बीरबानी, जो 24 घंटे नू रहे दिल में के रिकॉर्ड बर रांड हो जा। अच्छा, हाँ तो छाती मेरी, छाती मुक्का मार के मैं क्यूकर रहूं हूँ? एकली रहूं हूँ अपने बाळकां गेल्या, को रह के दिखा दो। पूरे भरे पड़ोस में सासू ससुरा सब सारे कुणबा सै, फिर भी वे लुगाई बता दूं तन्ने गोबर खाती ना उठड़े कूदती नै। अर मैं तो अपने पल्ले दाब करूं हूँ, को कहणिया नहीं है। ये पड़ोस का देवर है, बोल पड़ा, उस तै गाल बक दूं मैं। हैं? हाय फौजी की लुगाई, हाय इनकै तो के बेरा के रुपया दब्बै सै, हाय इनकै तो के बेरा कितनी तनख्वाह सै, हाय इनकै तो कैंटीन का सामान फरिया सै, हाय इनकै तो नुआ सै, मेरे नस पाड़ दी लुगाइयां नै कती। हैं? ये कैंटीन का सामान पैकेट में छूट मिल रहा है, तो अगला बॉर्डर पे खड़ा सै, अपनी जान हथेली पे ले रहा है, वो के बेरा कोड पर धाए धाए कर हो जा दुश्मन की। बेरा पाटै सै, हैं? हद छाती उस लुगाई की जो अपने लोग बिना खसम बना रह के दिखा दो कोई। 24 घंटे मौत के मुंह में सै। फौजी की लुगाई, फौजी की लुगाई, हद कर दी, कती भड़क कर दी। और फिर तेरे किसी नै सिखा देवे न्यारी। अरे नणद, तन्ने यकीन क्यूकर कर लिया कि मैं इसी सूं? तू जाणती कोना मन्ने, 10 साल हो गए मन्ने आई नै। ए भाभी, उन्ने भड़काई से डाल दी मैं, मेरे तो आग लाग गई कती। पर है ना, तू सही कह है, तू इसी कोन्या ना, तो इब ना अड़ै पावे ना ए। और सही कह है, फौजी के बाळक जो सुविधा ले हैं, लुगाई सुविधा ले सै, और तो अगला उड़ै मौत के मुंह में खड़्या रहवै है, ना कोई त्योहार जाणै, ना कोई वार जाणै। अरे दुनिया होली मनावै, दिवाली मनावै, उन्ने बेचारे नै क्या है की सोधी ना होती, ना उनके परिवार ना होती। साल साल हो जा सै। हाँ। त्योहार पर मुंह पाड़ के बाट देखा दुनिया, अपने परिवार के साथ त्योहार मना, हम अपने परिवार के बिना मनावै। तो बेचारे दिवाली भी बॉर्डर पर मनावै हैं। ठीक है, उनके घर परिवार के ऊपर किसी नै इसे लम कती नहीं लानी चाहिए, मदद करनी चाहिए जितनी हो सके। ना, खाण नै तो आ जा हैं। ए भाभी देख, मेरे तै तो होगी गलती, मन्ने तो कर दे माफ, और ना मन्ने कैंटीन का सामान चाहिए घर, अपने फर्ज निभावै है जब तक ना के मैं मिला है, और ना मैं आज पाछै कहूँ, मेरा भी घर बार सै, अपने उस तै चालूंगी मैं। देख बर, मेरे भरोसे तमने छोड़ के जा रहा अपने परिवार नै सारे नै, ठीक है? तन्ने भी, बाळकां नै भी भरोसे छोड़ के जा रहा, तो मैं निभाऊंगी जितना मेरे तै होगा, मैं नाटती नहीं कती भी। बेशक तू तुरंत की न्यारी हो रही है, तो मैं नाटती तो नहीं तन्ने क्या है भी, हैं? तन्ने के, मैं किसे नै क्या है ना नाटती, पर नू भूंड बांध दे है, नू माना के बेरा इनका तो ऊपर तै पड़े, नू ना बेरा कष्ट कमाई का सै। उड़ै आदमी जा है तो अपने बाळकां तै दूर, लुगाई तै दूर, अपने माँ बाप तै दूर, अपने भाण भाइयां तै दूर, सब तै दूर रह, सबकी जिम्मेदारी भाभी वो अपनी लुगाई नै दे के जा है। डर के सोऊं रोज रात नै, तड़कै के भगवान किस बळ पाऊंगी, रांड होई पाऊंगी, सुहागण पाऊंगी। न्यू ना कहवै भाभी, देख, तन्ने कोई गलत काम ना करया तो भगवान म्हारी गैल इसा कुछ नहीं करे। ठीक सै? ए भाभी, ठीक सै, देख, मैं तो आज जा सूं, के करूंगी अड़ै और डट के नै, अरे डट के रह, हिम्मत आली बन के ना रह। आज तन्ने लेके चालूंगी, तू के मिली लेणा तो ना ले लिए डब्बे डाबे। कह रही है, नुआ बंडे जांगे। बंडण दे। ठीक, ठीक सै। हाथी चालै जब कुत्ते भोंसे आए करें। मन्ने तो अपनी करड़ी छाती कर रखी सै, कि मेरे कोई फर्क ना पड़े, कोई घटिया लुगाई उसका फर्क पड़ेगा। मैं अपने आप में ठीक हूँ, अपने उसमें ठीक हूँ, और मेरे फौजी नै मेरे पर भरोसा है। और भाभी, मेरे भाई नै सारा देश सैल्यूट करे और मेरी भाभी नै मैं सैल्यूट करूँ। ठीक सै, आ जा भाभी। आ।